स्थल मालिकपेट विलेन मेडिसिन पैसा कथा करे मालिकपेट विलेन डायलॉग को मत तू मालिकपेट विलेन कहबू आम भौणी की ठिया गुटा मारिबू तो एते साहस ए सळा बड़ा भाग्य भल तो भौणी खेल ठिया गुटा मारिछ ताको कम आखे गुरु पळेबो न से पड़िया कोपड़ी आनी की तंदूरी करी खाई दे देखुछ रो ए बाड़ी का साहस के देखुछ मते छतरी कहला तते सोळा कहला हां बरा हां ये बाड़ी का पठान तुम होइता तुम होइता तुम मते कहबू छतरी मो भाई की कोई पुनी सोळा मते होइता कले संभाली परिबू तू ट्रैक्टर मु डंपर तापर तोर तो के होइता है में सारा तोर जे होइता आबो से सळा गोटे गृहपालित पशु होई रहिलो एडी अनेलु तू से साउ बाउ जो टपी जो से तो पेंडाल ऊपर जा करतला तू चांडाली बाथरूम रे जाई चलू हाय फ्रेंड्स वर्तमान मु गाधेय जाउची आपण मान जदि वीडियो टी शेष जाय देखिबे ताल निश्चय आपण मान को भलो लागिवो ताल आपण निश्चय लाइक करबे शेयर करबे सब्सक्राइब करबे घंटी बाड़ी देबे देखो फ्रेंड्स वर्तमान मु ए साबुनटा यूज करछ आपण भी यूज करंतु देखिबे दुनिया कहबो प्रथमे आपण सुपेरिया बाय बीसी आमो ए जो बाळ केराक रखिछि ता रहस्य आदिवासी तळ नो जसमिन तो चांडाली गोटे घर बहुटी तू तू चांडाली के टंका मंगला मंगला भिड कर सब यूट्यूब रे छाड़ू साइड तो मोर बहुत डिमांड काहे कि ना मो यूट्यूब क्वीन यूट्यूब क्वीन ना मो ए अभद्र कौन मु तापर कहबू तू जानि पैलु कोन मो कहि रहि गली जाटा कहबी तू ता तते कोन कुआ जीव जानछु ना कोन गजु तते कोन दारी आनी छतर खाई तार बुली होइता चढ़ी अपसंस्कारी कंचा ओडिया रे बे आत्ता करबी प्लीज सॉरी होउची तो पथर से बिलो सारा पानी बाजी नो कला बिलो सारा सारा पानी बाजी देह मोर कुंडे हेलानी ये कंगल लागे सफल लागे कुंडे हेलानी सफल लागे जंगल लागे कुंडे हेलानी बिलो सारा सारा पानी बाजी कुंडे हेलानी सब मुको लज्जा नहीं कर कुंडो तुलु तू कोनटा असुविधा है गले तार भाई तो मो भाई कोनटा असुविधा मो भौन कुंडे हेला मु कुंडे तमर कुंडे हेला तो दुनिया को देखो भाई मोनी किम हां आमर तो कुंडे होची तू भारी खबर तो तोर कुंडे होनी नहीं नहीं मुद्री नु हां तो पुराना खोलची रह तू पूरा मुसलमान है हिंदू घरे रही हिंदू झर सरता सुजोग नहीं ता गर्भवती करछु तोर रहन तते कोन पाजे तू कह तोर कहला मुसलमान हां तमाने ये कोन सही शैतान ये सही बाबर राधा तू जो अवस्था करछु तते कोन तू आजबो आबे तू कोन कहबो मु कहूचे कान खोलली कि तुरंत कह तू तुरा रांतुआ फारुआ तोरी तो हिरो तू क्यों ये मो राधार कोन କରିଛି ରାଧା ପାଖରେ ବାଇଆ ପଣ୍ଡାର ଅଭିନୟ କରି ତା ସହିତ ଦୈହିକ ସମ୍ପର୍କ ରଖି ତାକୁ ଗର୍ଭବତୀ କରିଛି ଏଇ ବାବର ଖାନ ଇଏ ମୁସଲମାନ ଏଇଟା କେ କହୁଛେ ମୁଁ ମୁସଲମାନ ମୁଁ ମାନୁଛି ମୁଁ ଚୋର ଡକାୟତ ମୁଁ ବେଇମାନ ହେଲେ ମୁଁ ମୁସଲମାନ ନୁହଁ ମୁଁ ବ୍ରାହ୍ମଣ ମୁଁ कौन है तू ब्राह्मण हाँ मु ब्राह्मण तू यदि ब्राह्मण तार कौन ता प्रमाण अछि कहलु तू ब्राह्मण ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिर्भिध्यानगम्यं
वंदे विष्णु भवभयहर सर्वलोकैकनाथ। ମୁଁ ବ୍ରାହ୍ମଣ, କୁଳଶ୍ରେଷ୍ଠ ବ୍ରାହ୍ମଣ ମୁଁ। ଏ କୋଉଠି ଗୋଟେ ଶିଖି ଯାଇଛି। ଠିକ ଅଛି, ତୁ ଯଦି କୁଳ ଶ୍ରେଷ୍ଠ ବ୍ରାହ୍ମଣ ତାହେଲେ ତୁ ମତେ କହ ମାଉସୀ ଘରକୁ ଆସି ଅଷ୍ଟଜାତ ମୂର୍ତ୍ତିକୁ ଚୋରି କଲୁ କାହିଁକି? କଣ ରହଣ ମ ତାକୁ ନେଇ ସେ ହାରାମଜାଦା ତକି ଖାଆକୁ ବିକ୍ରି କଲୁ କାହିଁକି? ଆଉ ସେ ହାରାମଜାଦା ତକି ଖା ସେ ମୂର୍ତ୍ତିକି ନେଇକି ପାକିସ୍ତାନରେ ବିକ୍ରି କରିବ ବୋଲି ଡିଲ୍ କରୁଛି। ଖାଲି ସେତିକି ନୁହଁ ମାଉସୀ, ତମ ଘରୁ ମୂର୍ତ୍ତି ଚୋରି କରିବାକୁ ତମ ପୁଅ ବାଇଆ ପଣ୍ଡାକୁ ମରଣ କରିବାର ହାତ ଥିଲା ଏଇ ବାବର ଖାନ। ମାନେ ଇଏ କଣ ସେଇ ସଇତା? ଇଏ ସେଇ କଳା ପାହାଡ଼ ମାଉସୀ, ସିଏ ତମକୁ ଖୁବ ମାର ମାରିଛି। ଏ ମାରି ମାରି ତମକୁ ବେହୋସ କରିଦେଇଛି। ମାଉସୀ ଏଇଟା କଣ ଗୋଟେ ମଣିଷ, ଏଇଟା ହଉଛି ଗୋଟେ ସଇତାନ। ଆଉ କାହିଁକି ଆସିଛୁ? ମତେ କଣ ଜୀବନରୁ ମାରିଦବା ପାଇଁ? ମାଉସୀ ଲୋ ତମେ ଏମିତି ଜମା କାନ୍ଦୁନ, ମତେ ଭାରି ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି। ମାଉସୀ ମତେ ଯାହା ଲାଗୁଛି ଇଏ ତମ ଝିଅ ଶୁଣ, ତାକୁ ନେଇ କଲିକତାରେ ବେଶ୍ୟା ଭାରେ ବିକ୍ରି କରିଦବ। ଚାଲ କଣ ଚଢୁଛୁ ଓଲା ଓଲା ଚିନି ଚୁଲା ସାড়ে কি বতা ফাড়িলা ভଳିଆ ফাড়ি দেবি। ମତେ କଥା ଭଲ ଭଲ ଭାତ ମୁଁ ତତେ ରଖିବି, ତୁ ଶଳା ପଠାଣ। ଭାଇ କମାଇଲୁ ମୋ ଭାଇ ଜେଲ ବାଦ କରିବେ ତୁ। ଏ ଶାଳି ଆଗ ଛୋଟ ପଛ ବଡ তোর গলা রে, তোর গলা। ମୁଁ ଜାଣିଛି ଆ ପରେ ବହୁ ମାଡ଼ ହବ। তোর মা তাকে তো ভৌরিকি মারতে মারতে। ନିଜେ ବଚିଲେ ବାପ ନା ତାକୁ ମାରିବି। ମୁଁ ମାଡ଼ ଖାଇବି ନା ଆମେ ସାଙ୍ଗ ଭାଇ ଭାଇ ରୋହିଙ୍ଗିଆ ପଠାଣ। ବାବୁ ସେମାନେ ସମସ୍ତେ ଚାଲିଗଲେ ନା? ହଁ ସେ ପଳେଇଲେ। ବାବୁ ତମେ ମୁସଲମାନ ନୁହେଁ ନା? ନା। ତମେ ହିନ୍ଦୁ ନା? ହଁ। ବାବୁ ତମେ ମୋ ଝିଅ ସୁନାକୁ ନବନି ବାବୁ। ମୋ ଝିଅ ସୁନା ହଉଛି ମୋ ଆଶା ବାଡ଼ି। ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡୁଛି। ତମେ ଏ କଣ କରୁଛ? ଏ କଣ କରୁଛ ତମେ? ବାବୁ ମୋର ଦିଟା ପୁଅ ଥିଲେ, ହେଲେ ଏବେ ଆଉ ନାହାନ୍ତି। ମୋ ସ୍ୱାମୀ ହଜି ଯାଇଥିଲେ, ଫେରି ଆସିଛନ୍ତି। ସେ ଜାଣିଛନ୍ତି ତାଙ୍କର ଗୋଟେ ଝିଅ ଅଛି ବୋଲି। ତମେ ଯଦି ମୋ ଝିଅ ସୁନାକୁ ନେଇଯିବ ନା ତାହେଲେ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ପାଖରେ ମୁଁ ଛୋଟ ହେଇଯିବି ବାବୁ। ସେ ଯେତେବେଳେ ମତେ ପଚାରିବେ ମୋ ଝିଅ କୁଆଡେ ଗଲା, ମୁଁ ତାଙ୍କୁ କି ଉତ୍ତର ଦେବି ବାବୁ? ବାବୁ